सब मन के जोहार, नमस्कार, प्रणाम। तो का रकम आहा सब कोई, आशा करत सब कोई भाले आहा। तो आज के ब्लॉगटा बहुत दुख कर लगे। मैं एखान जब माझबाट, काहे जब, कार घरे जब, सब बताबो। तबे चला वीडियो के शुरू करबो, रास्ता में जाते जाते बतियाबो। तो मैं एखन पाही उलूबाड़ी, इटा लगे उलूबाड़ी के सीनारी। गाछ गिला देखा तो कितना मजा लगो है, दुयो दिके गाछ है। तो मैं बात बोलत रही जे माझबाट जाती, मैं कहे जाती। तो उदिन कर बात लगे जखन मैं गुवाहाटी जात रही गोप्रो कैमरा आने के लगिन। तो उदिन मैं एक जन से भेटाई रहा हूँ, वो दादा के नाम लगे सुरेश कांडुलना। और वो जात रहा है गुवाहाटी ऊपर बाइक के लेके, काहे कि ऊपर बाइक के दोनों टा किडनी फेल है। तो ओहेले जाती। तो मैं भी बोली दादा के जे चिंता नहीं करा। तो वो दादा के नाम लगे सुरेश कांडुलना। और ऊपर माई बाप भाई बहन घरे केहो नहीं के, बहुत दुख के बात लगे। और वो शादी कार्य मात्र 4 महीना होले, ऊपर केहू नहीं के शादी कार्य 4 महीना होले। और 4 महीना के पीछे माने ऊपर वाइफ के दोनों टा किडनी फेल है बोल के जाने पड़ले। तो किडनी बदलाय तो किडनी यदि चेंज करबे तो बहुत पैसा लगल, 20-25 लाख टाका लगी किडनी। तो are kidney तो नहीं भी पावाला। और निजर आदमी यदि देही के हो तो 5 लाख टाका लगी माने ओकर ऑपरेशन करे खातिर। काहे कि जे किडनी देही ओके भी ऑपरेशन करे लगी और जे लेही ओके भी ऑपरेशन करे लगी, दुटा ऑपरेशन होय तो कम से कम 5 लाख टाका लगी। तो हमদের रकम गरीब मानुष ठिन तो इतना पैसा नहीं खे। ओहे लागिन मैं बोल एक वीडियो बनाई देबो और यूट्यूब फेसबुक गिला में अपलोड कर देबो। अगर काको मन चाही नहीं बोलेला जे एक जन में जौन कामटा नहीं पारेला, सबे मिल के अगर करबाई तो बहुत इजी हो जाए, आसान हो जाए। अगर सबे 50 टाका 100 टाका जे जितना पारी उतना हेल्प करी तो दादा के टुकुन भी सहाय होई। ओहे लागिन मैं जात एक वीडियो बना देबो बोल के। तो मैं एखान ठेलामारा पाली, ठेलामारा तिनाली लगे इटा। तो ठेलामारा तिनाली तो बहुत भीड़ रहल, तो एखन फजीर फजीर बोल के इतना भीड़ नहीं खे। तेलगाड़ी गिला मुरुक आवत है बड़का बड़का। ठेलामारा में दुईटा सेंटर है, एक तिनालिया है, एक चारालिया है। तो एखन हमनी चाराली पाबो, तिनाली पार हो के इटा लगे चाराली। एक दिके चल जाए गुवाहाटी, एक दिके जाए तेजपुर, एक दिके जाए बड़गांव, एक यहाँ देखे कितना तरमुज रहे थे एक लाइन से। ये दुकान गिला में रही एखन नहीं खे। तो आगे दिके आरो का तरमुज दुकान है, रोरे मन के तरमुज दुकान देखाबे हो, कितना मजा लगी। देखा तो कितना गोल गोल कितना बड़का बड़का तरमुज, खाए के मन लागत है। एखन तो टाइम भी नहीं के। तो एखन मैं ढेकियाजुली पाई गेली, इटा लगे ढेकियाजुली। फजरे फजरे बोल के इतना भीड़ भाड़ नहीं खे, आटो पीछे तो पूरा जाम हो जाए। एखन फजीर फजीर बोल के इतना जाम नहीं खे। अरे बेसे धुरिया नहीं खे, अरे 22 किलोमीटर है बागान के मके चिन पाले। ठीक है आवा जाबो। तबे हमें भेटाई रही 2-3 जन के, मैं हेलमेट लगल है फिर भी मके चिन पाले, मोर आवाज में बोले चिन पाले। तो भल लगल भेटाई के सब्सक्राइबर के व्यूअर्स के मोर वीडियो देखेला बोल के हो, जदि मोके बोले मोर वीडियो देखेला तो मोके मुरुक भल लागेला। ए माझबाट और 12 किलोमीटर है। और तोहनी के बागान के नाम धनसिरी बागान ने, धनसिरी बागान। ठीक है मैं धनसिरी बागान सर्च करके जाती। तो काम चल गेले, मैं तो के काले फोन कर रही आथी बोल के। मैं भुला जाई। ठीक है कोनो बात नहीं है, मैं धनसिरी बागान सर्च करके आती हो। हाँ हाँ माझबाट में नहीं खे धनसिरी बागान हिया। कहाँ काम करो थी? दे जोहार भले आ। दिमाग बोले थे ईदगे है, ईदगे जाए। हाँ दलंग पार होके चल जाए, आरो चल जाए। चारो ईदगे जाए, आरो स्कूल टा देखे मने होले आरो घूर के आल। अने के घर तो जो सामने। अब भुलाई के काम चल जाए रे, भुलाई जाए चल। की काम करो थे? मैं हरी मिस्त्री जाए रही बना जी। हां बागान दिके पूरा ये तो नहीं है तो परमानेंट। परमानेंट हो गेले से। ओ परमानेंट नहीं है ने, तही तो बस्ती में है रहिस बागान। এটা বস্তি है क्या? এটা বস্তি লাগে ने। এটা যেরকম বাগান। কি নাম লাগে বস্তিটাকে? মানে হেরি बागान के अंडर में पड़ेल तो 22 नंबर बोले ना। 22 नंबर बोले। 22 नंबर बस्ती। আর धनसिरी बागान ने। हाँ, धनसिरी घाट একটা है। ও ধন हाँ, तो এটাই তো নিকের घर ने। आगे जाने पार नहीं होती ने, यहाँ ढुक जाती। घरे क्यों नहीं खेनो की? तो मैं आई चुकली दादा भोजी घरे। जोहार भोजी, जोहार जोहार दादा। एक बार बात करत रही मैं यह दादा भोजी लागे, और हमनी गुवाहाटी जखन जात रही तखन भेटाई रही ने दादा। तो तुकुन बोल देवा कितना दिन से होले ई बीमारटा? माने ई बीमारटा आज लगाई के 5 महीना होत है। 5 महीना से। और तो शादी होल, माने शादी होल कितना दिन होले? शादी होल तो 4 महीना होते, माने शादी होई के 4 महीना होले, फिर 4 महीना ठीक है रही, अगर बाद 4 महीना के बाद से ये बीमारटा शुरू होले। तो दादा অলপ जाने के चाहबो जे डॉक्टर की बोले तो? हाँ, ये बीमारटा तो এখন हमने जी देखा पाते किडनी प्रॉब्लम, किडनी डैमेज हो जाए तो এখন डॉक्टर के मते जे এটা केर उम्र ये एज के हिसाब से तो एके किडनी ट्रांसप्लांट करे लगी, माने किडनी बदलाए लगी, तो किडनी देख लगी। तो हमने तो दुखिया मानुष, हमने थिन तो टाका पैसा तो नाइखे, तो सहले किडनी चेंज करे तो बहुत प्रॉब्लम होला, कारण पैसा कौड़ी के बात है। और किडनी बदली करे तो बोल है डॉक्टर, किंतु वहाँ किडनी डोनर माने किडनी देख आदमी लगी, और लगते पैसा 5-6 लाख टाका पैसा लगी वहाँ। যদি কেউ মানে आदमी देही माने तो ओकर ऑपरेशन करे खातिर दुई जन के 5 लाख टाका लगी। हाँ, 5 लाख टाका लगी पैसा। और वह गुती के माने हमनी किडनी ट्रांसप्लांट करे नहीं पारे गुती के 5 महीना हो गेले, एखन हमनी डायलिसिस कर रही हफ्ता में 2 बार करके, एटाও में অলপ बहुत तकलीफ होते। और हमने এরকম हमने तो कोनो नौकरी सर्विस तो नाइखे, तो हेले मतलब चले के भी कष्ट होला। तो हेटा दुख बात लागे। और बीमार तो माने बोल के नहीं आइला, जैसन गोतिया कहूँ जाती तो हमने फोन करके बोल दिला जे अमुक दिन तो नहीं करे गोतिया जाती, तो बीमार तो एखने पता चला जखन डॉक्टर से जाके चेकअप करे ने। तो यहटा बात रहे। और जे जितना पारल माने सहाय करबा और सपोर्ट करबा, और नहीं पारलो वीडियो के लाइक करबा और शेयर करबा जाते और पहुँचा और जे पारी सहाय करे। और दादा के मैं 1 नंबर दे देबो वीडियो में, जितना पारबा सहाय करबा। और पेटीएम है? हाँ, सब है पेटीएम गूगल पे सब है, तो मैं वीडियो में दे देबो। तो इटा लागे यूपीआई पेटीएम और इटा लागे बैंक अकाउंट नंबर, जे जितना पारबा सहाय करबा। तो आज खातिर वीडियो इतने टा, आज खातिर सब मन के जोहार, फिर मिलबे।